अस्सलाम वालेकुम। तो आज हम एक बात चुन रही हाँ। ये बस ये एक समझो कि एक वीडियो हेड़ो है जिनमें हाँ खाली बस मुझे ऑडियंस हारे बात करे लाए मंगाती, पोते री फीलिंग शेयर करे लाए मंगाती ने बहुत लोग कोई वस्तु ते रिलेट भी करना। तो त्रै पॉइंट है। एक, लोगों को विचारना, लोगों मुझे बारे में बुरो बोलना, ने किता कोई मुझे छोड़ी ने ना हेलो ने। ये जे त्रै वस्तु है ने, ये इतनी खराब वस्तु है। मतलब ये है ने, हेड़ो है कि जहर है आंजी जिंदगी लाए करीने। ये आंके ना किराए पुगन नहीं दिए, आंके सुकून ती रहन नहीं दिए। आंई कोई दी पोते री मर्जी रे हिसाब ती की करी नहीं सको। तो लोगों के करो लगे तो कि यार मैं कहाँ, मतलब आऊँ केड़ा एड़ो विचारा तो कि कोई कुरो विचारनो। मेरे दिमाग में तो एड़ा कोई थॉट ज ना है ना, तो बिंदास जे करनो है तो ईज करा तो, जेड़ी रीते बोलनो है तो हेड़ी रीते बोला तो ना। आऊँ 27 वर्ष से ईज करी रही है जे लोगों के गमे तो। हेड़ी ज रीते एक्ट कराती, हेड़ी ज रीते बोलाती, हेड़ी ज रीते विचाराती। भाई, अवेयरनेस होनी खपे ने। जहाँ सुधी पांजे अंदर अवेयरनेस नहीं, जब बाकी खबर केड़ी रीते पड़नी, तहाँ सुधी तो बात तो ईज वहम में रहना कि ना भाई ना, आऊँ तो इंसान ज नहीं जे लोगों जे बारे में विचारे। आऊँ तो हेड़ो बिल्कुल नहीं करूँ। बट I विचारना नहीं हो, आई सीधा हेड़ी रीते एक्शन गिनो था। जे लोगों चाहे था ने, हेड़ा I action गिनो था। तो आऊँ के समझाया थी केड़ी रीते। हवे, पहली वस्तु हुई कि आंजे दिल में डर है लोगों मेके छोड़ी ने हेला विन्ना। तो आई करो करो था, जाने मिंजा हारे करो थी नो कि हवे मिंजा जे फ्रेंड्स है, तो इनमें मिंजा वधारे फ्रेंड्स नहीं, मिंजा एक या दो फ्रेंड है, तो इनमें मिंजा अकड़ी दोस्त हुई। तो मिंजी जो फ्रेंड हुई ने, इनके आऊँ एक वरस तो ओळखाती, तो हमने नारी कि ई कई टाइप जी इंसान है कि ई पहला तो इंजा 50 फ्रेंड्स है, 50 दोस्तों के रखे थी, भीड़ में हलन वाली इंसान है। इनके कुरो गमे तो कि सोशल मीडिया ते शो ऑफ करो, स्क्रीनशॉट लगायो, रील्स लगायो, एक बीजे के देखाड़ो कि आई पोते जा कितला बेस्ट फ्रेंड यो। तो ई इंजे फ्रेंडशिप जी डेफिनेशन है। मिंजी है कि आऊँ शो ऑफ नहीं करी सकनी, आऊँ फ्लेक्स नहीं करी सकनी, आऊँ हेड़ी रीते कूल नहीं बनी सकनी। मिके गमे तो कि आऊँ मिंजे फ्रेंड्स हारे पर्सनली बात करा। हेड़ो नहीं, ग्रुप में भी चिल करो, हेड़ो की नहीं, बट ठीक है, पर्सनली बात करा। भाई, अकड़ो 2 दिवस थिये, 3 दिवस थिये, तो इनके पूछा कि भाई, तू सही आए के ना, बदो सारो आए के ना, इंजा हाल चाल पूछा, इंजा रे बातचीत करा। तो आऊँ ई टाइप जी इंसान है। मिके मिंजला हेड़ी दोस्ती खपे थी, क्योंकि आऊँ हेड़ी इंसान हूँ। हवे थीनो करो वो, इनके ई मिंजे ती हेड़ी एक्सपेक्टेशंस रखनी हुई कि आऊँ फ्लेक्स करा भाई, बदो इंजो देखाड़ा है, सेस वीजा, ई करा, वो करा। मिंजे ती थीनो, आऊँ पोते के घड़ी घड़ी फोर्स करी रही हुई। ठीक है यार, करी दियो ताने, ठीक है यार, करी दियो ताने, की ना। बट अंदर ती सारो फील ना थीनो, थीनो कि यार, मिके फ्रेंडशिप ती ई नाई खपती। पछी बीजी वस्तु कि इंजी एक आदत हुई कि अगर इनके कोई नवो फ्रेंड मिली वियो या जे पुराना, मतलब जितला भी इंजा दोस्त है, इनमें ती अगर कोई इंजा हारे मस्त मजे ती एंटरटेनिंग के करी रियो है, तो ये मिंजे वटा नहीं, इनके भुलाई विनो, इनके 8 दी, 10 दी, 1 महीने सुधी ये भी नहीं खबर हुई कि भाई ई बंदी भी एग्जिस्ट करे थी, ये भूली विनी, आराम ती चिल will करी ने। पछी लगे कि हवे यार, ये बदा दोस्त मिंजा थोड़ा ऑफलाइन आ या पछी जो अची नहीं रिया, फन करे ले नहीं मिली रियो, तो हवे एक बंदी तो आई ज बेचारी, हमेशा अवेलेबल रहती, कि आऊँ ई टाइप जी इंसान है ने, जे पोते जो फ्रेंड्स ले अवेलेबल रहती कि भाई आए के जरूरत है ने, तो आऊँ अड़धी रात जो भी आन चले, आऊँ पोते जो पार्टनर लाए, फ्रेंड्स लाए, फैमिली लाए, हेड़ी जाए। तो इनके तो खबर हुई, तो पछी मिंजे वटे अची विनी। तो मैं कहना हमेशा मिंजी इंट्यूशन में कहीं चुनियो कि यार, ये ना थोड़ी यूज़ करन वाली इंसान है। ई जटे इनके जरूरत पड़ी थी, तटे अचे थी, जटे इनके मन थे तो तटे बात करे ला अचे थी। बट आऊँ पूरो पा तो भाई, इंट्यूशन के थोड़ी सुनना पा। पा तो दिल में डर गिनी ने बैठा ही कि कोई मिके छोड़ी दीनो। ई फ्रेंडशिप टूटी विनी तो मुझे आके ही फ्रेंडशिप ती की नहीं मिली रियो। उल्टे खराब ज फील थी रियो है, बट स्टिल आने दिल में डर है कि भाई आऊँ एकलो रही विनो, एकलो रही विनो, मिके बदा छोड़ी देना तो आऊँ एकलो रही विनो, ये डर जे वजह से आऊँ टॉलरेट करी रिया हूँ। पछे मिके एक टाइम पर अल्हम्दुलिल्लाह अवेयरनेस आई हुई। एक वरस में जो बर्बाद थियो, बट अल्हम्दुलिल्लाह के एक वरस पछे भी मुझे अंदर अवेयरनेस आई हुई, मिके ये समझ आई वो कि भाई मुझे यूज़ करी रही है। तो मिंजी केड़ी आदत हो कि आवे ने जे फील कराती या बोलनी ना हुई, मिके बहुत डर लगनो कि किरा कोई के खराब ना लगी विने, कोई मी जती दूर ना थी विने, कुरो खबर ही कुरो विचार करेगी नी, किरा की छोड़ी ना दिए, दोस्ती ना खत्म करेगी नी। तो आऊँ भाई, आऊँ इतली सोचो, एक रिश्तो है कि अगर इतलो कंफर्ट ना दे सके, कि इनके ई जोई सको, चाहे फील करो था, तो भाई रिश्तो तो बेकार छो भाई। रिश्ते जी सौथी वडी ने सौथी सारी खूबसूरत वस्तु ये है कि आए उठा ई फील कर, जे फील करो था, ई बोली सको था, जे चाहो था, जे रीते चाहो था, ये रीते रही सको था। ई तो खूबसूरती होई थी रिश्ते जी यार, ई ज ना तो रिश्ते जो भी कोई मतलब नहीं। जे हमने अवेयरनेस आई, धीरे धीरे मेरे समझ आयो कि भाई लोगों के खोन जो डर है मुझे अंदर, तो इनके खोई ना दिन जो डर जावे, जैसे हम बोली नहीं रही। पछे हमने करो विचारी के एक बार है ना कम्युनिकेट करो था। कम्युनिकेशन बहुत इम्पोर्टेंट है ना, इंसान के अकड़ो मौको देनो बहुत इम्पोर्टेंट है। हमने इनके बदो जे 1 वर्ष थी मेरे फील थी ना वो, हमने इनके इंजा बदा पैटर्न्स वैटर्न्स बदो चुई कि भाई तू तो टाइम पास करने वाली इंसान है, तो मैं जथे अलग है, मेरे तो जथे कोई प्रॉब्लम नहीं है, बट मेरे ये दोस्ती हेड़ी रीते नहीं खपनी। तो इन्ने मेरे तो ऑब्वियसली यार मेरे खबर हुई कि ही चुन जाए कि एक मौको दी दियो ना, ऑलरेडी रेडी हुई मौको दिलाई करीने। तो इन्ने मैं जटा चुई कि यार एक मौको मेरे दीते, हवे आ हेड़ो नहीं करा। तो हमने चुई ओके। हवे पां करो करो था, मौको दिन पछे एकदम कंफर्टेबल। अरे अब तो हवे तो हमने बोली दीनी, हवे तो इंसान समझी ज गिनो कि पां हेड़ा इंसान ही हो। कि पाके कोई एक वक्त जाने कि हाँ हेड़ी इंसान या कि मैं के कोई एक वक्त चुई दीनी तो हम वस्तु ते तरत एक्शन गिने जो चालू कर दीनी कि अच्छा, मुझे फ्रेंड के ही नहीं गमनो तो हवे हम बिल्कुल नहीं करा। तो मिंजो हेड़ो है, तो मैं के हेड़ो लगे तो बदा हेड़ा ज है। तो बदा हेड़ा नहीं होना। कोई के पहला तो इनके आंजे कोई वैल्यू नहीं है, कि आंजे तो इनके कोई मतलब नहीं है, चुना भी ने, तो भी ई की पोते अंदर चेंज नहीं करन जी। जस्ट बोलल लाई करीने, ई लोग कोई था जे खाली बोलल लाई करीने की भी बोली देता। हवे हमने विचारी कि हर बार मुझे गलती करो थी कि हाँ कोई के मौको दिया थे ना, पछे हाँ मुझे आँख कान बदो बंद करी ना थी। मैं के देखाए नो सुनाए नो नहीं। बट हवे हमें जे आँख कान बदो खुल्लो रखनी से। अब नानी से कि जे ने चुई है ना, जे मौको मंगे है, जे मौको मंगे एंजला करने ने जे एक्शंस गिनना खपना, एंजे मैं के पूछनो खपनो, मुझे बात करनी खपनी, बदो करनो खपनो। तो हमने नारी के हेड़ो करे थी कि ना, ऑब्वियसली, ये वो इंसान ज नहीं, तो ये किदा थी करनी। इन्ने मिंजे ला हेड़ो ना करी। इन्ने ईज करी जे इंसान वोई, जेड़ी वोई ने इन्ने ईज करी। हवे आने कही जो कि मैं आ बहुत दिवस है ना ऑफलाइन रहनी से, तो इन्ने जो ओके। हवे आ बहुत दिवस पछे आई भी, आ नारी रही है कि भाई मैसेज ना आई रियो कि हाल चाल है। ये टाइम पर इनकी खबर हुई कि आऊँ कि अपसेट या इंजो जैसा ऑफलाइन भी है। ऑब्वियसली आज फ्रेंड के चुई ने भी आयो कि अपसेट हो, स्टिल ही बहुत दिवस पछे आया अच्छी भी ऑनलाइन ही, आई स्टेटस लगाई रिया हो, ये स्टेटस लगाई कि खबर है ऑनलाइन ही हो, स्टिल यहाँ के पूछने भी तैयार नहीं। तो अब बहुत दिन, 3 दिवस नारी, 4 दिवस नारी, पछे आपने मैसेज करी, हाँ भाई, की है, की ना। आपने तरी की बोली ना, क्योंकि मैं के खबर कि अगर आपने हेजो की बोली ना, तो तरत ही मैं तो करने ही वाली थी, तू ना करी हो, तो आऊँ करी दीनी हो, तो करन जी जो हेड़ो बदो चुनी, तो आपने कि हेजो की नहीं बोलूँ। पछे आपने मैसेज करी, बातचीत करी, पछे पाछो 8 दी, 2 दी, 15 दी छोड़ी दीनी। नारू था, अच्छे थी ना, मस्त पोते जो एंजॉय करी रही है, बदो ही करी रही है, बट मिंजे वटा ना अच्छी रही। 15 दिवस में नारी गिनी, पछे हमने डिसीजन बनाई गिनी कि मैं के फ्रेंडशिप नहीं खपनी, कि क्या हमने मौको भी दी दीनी। गुरु तो के ना, ए मौको नहीं देना है, कम्युनिकेशन नहीं करना, तो आई के गिल्ट रही बोले तो कि भाई हाँ, इनके क्लियरली बोली ना सके। ने कुरो होतो ना कि पोते जी फीलिंग्स चुल्लाई करीने, बोले लाई करीने ना, के गट्स खपे था। गट्स खपे था कि पोते जी फीलिंग्स बोली सको, चोई सको। तो इंजे ला बहुत गट्स खपे। तो एक तो मुझे फियर वो, आ बोली ना सकनी हुई जे मैं के फील थी होता, ने फियर खत्म करी, कम्युनिकेशन करी, एक मौको भी दीनी। पछे हमने डिसीजन बनाई नी कि ये इंसान के सुधरन जी आए ना, भाई पाके हेड़ी दोस्ती नहीं खपनी। पछे हमने इनके कॉल करी, ना हमने इनके बद्दो ही चोई। ने पा मतलब हमने नारी है कि मिंजो जाऊँ चाहती कि हम इतनी महान इंसान है कि हम हेड़ो विचारनो कि सामने वालो जे बोले ने, जे बोलनी, इंजे पछे आप डिसीजन गिननी। अगर ये पाछो एड़ो बोली दिए कि अरे सॉरी, हवे आ पछे सुधरी विन्नी, आ एड़ो नी करा, तो है ना, आ पाछो इनके मौको दी देनी। भाई, ये इंजे आई के इंजे एक्शंस थी हर्ट करी रही है, अंजे दिल दुखी रियो है, आई के सारो फील नहीं थी रियो, स्टिल एड़ो विचार करी रियो कि अजी भी एक एड़ो बोली दिए, पछे आप डिसीजन बनाई नी, अगर इन्हें के सारो बोली देनी, कि इंजे तो खाली बोलनो है, इंजे एक्शन में तो ये वस्तु अचन जी नहीं, बोले लाई बोली दीनो है। तो ई बेसिस से डिसीजन केन ना करो। अरे एटलो तो विचार करो भाई के आंजे कोई जे वर्ड ते डिसीजन है कि नी, आने एक्शन ना री कि नी, हवे आने आंजो डिसीजन बनाए कि नी, मैं के इंसान ना खपे। तो आने पहले विचार कि नी कि ई की भी बोले, आव एक जे बहुत हिंजी ना है भाई, मैं के फ्रेंडशिप नहीं खपनी। पछे आने के चोखो शब्द में जोई देनी कि मैं के फ्रेंडशिप नहीं खपनी, ई फ्रेंडशिप खत्म थी। हवे करो थियो, उड़ा मिंजो एक हल्को सो थोड़ो डर खत्म थियो कि हाँ, आ मिंजी फीलिंग एक्सप्रेस करी सका थी। हाँ, आऊँ कोई भी जे जिंदगी में तो हली भी वियो ने भाई, तो भी आऊँ रही सका थी। एटलो थी वियो। हवे सेकंड वस्तु में के करो लगे थी, हवे एक वस्तु करो हुई थी कि आने पोते में ऑब्जर्व करी कि आऊँ जाने हवे बो या त्रे लोको बैठा है, तो हवे लोको जे सामे मस्त आराम थी चिल थी ने वातो करी रिया है। हवे कोई एक एंटर करियो, कोई बीजो इंसान रूम में। हवे इनके नारे ना हवे एकदम थी चुप थी वी। आ बिल्कुल बोली ना नी, जां सुधी ई इंसान है, आ बिल्कुल बोली ना री कि करी ना री, एवी ने पछे जाऊँ की भी बोलनी। तो ई वस्तु बहुत टाइम थी विचारे थी री हुई, या हेड़ो करी री हुई, बट मैं के अवेयरनेस जडे आई तो आने पोते के क्वेश्चन करी कि ऊ जे बो-त्रे लोको वा, इंजा हारे तो आऊँ कंफर्टेबल थी ने बधु बोली री हुई, बात करी री हुई, बट ई जे पर्सन आइवो, इंजो अंदर कुरो हेड़ो चेंज थी वियो कि आऊँ एकदम थी चुप थी वी। हवे कुरो होय तो ने, अमुक बो-त्रे लोको हेड़ा होता, जे आंजा कंफर्ट सा लोको होता, जिनके आंजी चॉइसेस खबर होती है, केड़ा ई खबर होती है, केड़ी रीते बिहेव करो ता ई खबर होती, तो हाँ, ई लोको हारे बिल्कुल ओपन अप थी ने एकदम चिल रहता, मस्त रहता। बट कोई हेड़ो इंसान जे आके खबर है कि यहाँ के जज करे तो, यहाँ जे चॉइसेस जो मजाक बनाई सके तो, यहाँ के किक भी ऊंधो बोली सके तो, अने आई सामे की इनके जवाब भी नी दे सको, क्योंकि आंजे अंदर एटला गट्स ना है कि आई पोते लाई स्टैंड की नी सको, क्योंकि आई के तो आखी दुनिया जो बधो रखी ने वेनो है ना कि भाई कोई दुखी ना थी विने। आऊँ मिंजी बलि चढ़ाई दिनो सी। मीके भले की भी फील थे तो आऊँ की भी बोली गिन, मतलब मीके कोई की भी बोली गिने, आऊँ बधो सहन करी गिनो, बट लोको दूर ना विना खपे। हवे एक इंसान जे अचन थी, इंजी प्रेजेंस थी, इंजी जो एनर्जी है, ई हेड़ी है कि आके समझ अची रही है कि मीके जज करे तो। आई उड़ा बिल्कुल शांत थी विया। तो आईने हवे ई वस्तु मिंजा रे थी, तो आमने उड़ा कुरो डिसाइड करी कि हवे कटे भी आ कोई बातचीत करी री, अने मीके एड़ो लगे तो कि ई इंसान जे वजह से मिंजो कॉन्फिडेंस लो थी वियो, मीके इंजे सामे कॉन्फिडेंट फील नहीं थी नो, क्योंकि मीके हेड़ो लगे तो कि ई मिंजे थी शायद बेटर है। घणी वखत कुरो थी तो कि एक कोई तो कोई आके जज करी रियो है, कोई आंजे चॉइसेस ते बोली तो, एक कोई तो कि आईने आंजे माइंड में एड़ो विचारी ने कि इंसान आंजे थी एटलो बेटर है कि आई इंजे सामे किक भी सारो बोलना या पोते जो कोई आइडिया रखना, तो ई इंसान आंजी बेइज्जती करी वी तो या चुनो कि भाई, मतलब, आई खुद ज पोते के नीचो फील कराय लाई मटो ता। तो आई घणी वखत घणे लोको जे सामे डर थी पोते जा आइडियाज, पोते जा ओपिनियंस नाई रखी सकना। तो आमने करो डिसाइड करी कि हवे मिंजे सामे जड़े कोई हेड़ो इंसान अतनो, जिन मिंजे दिमाग में, कि कोई कोई जे थी बेटर नहीं, बधा पोते थी बेटर है, काल जेवा इनमें अज पोते थी बेटर बनी सके था, बट कोई कोई हेड़ो नहीं होनो कि इंजे थी बेटर बनी गयो, उंजे थी बेटर बनी गयो, बधा यूनिक है। तो आमने डिसाइड करी कि हवे कोई भी इंसान हेड़ो जे मिंजे सामे अतो ने मीके हेड़ो लगनो कि इंजे सामे आऊँ नीचो फील करे ला मंडा थी, तो आऊँ उड्डा ने उड्डा पोते जो आइडियाज बोलनी, जे भी मीके मिंजी समझ जे अकॉर्डिंग जे भी आए, आऊँ ई बधो बोलनी। हवे आई करो करना के, मतलब, सॉरी, आमने करो करी कि आमने इंसान जे सामे बोली जेड़ा मीके नीचो फील थी नो कि ए मिंजे थी बेटर है, ई जे मिंजो वहम वो, ई आमने तोड़ी अने आमने ई बोली जे मिंजा आइडियाज वा ने बिल्कुल कॉन्फिडेंट थी, बिल्कुल प्राउडली। हवे मिंजो ई डर खत्म थी गयो। तो आमने करो करी एड़ा पोते जो फियर के फेस करी कि अमुक लोको जे सामे शायद आके एड़ो फील थी सके तो, बट जड़े आऊँ कॉन्फिडेंटली बोलना ने, ने के ई फर्क नहीं पोई कि ई मिंजे ई वस्तु ते कुरो ओपिनियन दिनो या ई कुरो बोलनो। तो आईने करो ई डर खत्म करी दिनो कि ई कुरो बोलनो, ई कुरो विचारनो, ई तो मिंजे थी बेटर है। भाई, कोई कोई जे थी बेटर नहीं, बधा यूनिक है। तो एक ई डर आमने खत्म करी, पछे मीके जरा हेड़ो फील थी नो कि इंसान मीके जज करी रह्यो है। तो करो है तो आ उस सिचुएशन में भले जज थी रही है, आ बोलनी हुई ना बोलनी। मीके एड़ो लगनो कि आमने इड़ा थी दुनिया में थी, इड़ा थी किड़ा थी ना, बो हेड़ी जगह ते हली ना, जेड़ा लोको मीके जज ना करे, के मीके आसपास में बधा लोको, बो बधा लोको वधारे हेड़ा जाए, जे मीके जज करे ता। भाई, कोई बीजी, सॉरी, बीजी जगह ते वेना तो कुड़ा हेड़ा लोको आए जे, हाँ, हाँ, मैडम, आइए। आं तो आंके बिल्कुल जज नहीं करां, आं रा जेड़ी चाहे हेड़ी रीते बोली सको था, जे आइडियाज देना होय दे सको था, जेड़ी रीते एक्ट करनो होय करी सको था। हेड़ो बधा करो, मैं वेलकम करे ले बैठा है। जे बिल्कुल मैं जज नहीं, भाई हेड़ा एक या बो या त्रे लोग होता, ई भी आंजा क्लोज वन होता, जे आंके जज नहीं करना। ये हेड़े लोगों की तादाद ने बहुत ओछी है, बो या त्रे मान मान बापा। तो दुनिया में कोई भी कोनी महिला विनो, हेड़ो दिमाग में अगर हले तो ना कि इड़ा विनो तो कोई जज नहीं करे या इड़ा हेड़ा लोगों नहीं मिले। ये लोगों जी सोच हेड़ी ना भाई, लोगों में दुनिया में किडा भी विनो, लोगों हेड़ा जाए, लोगों जज करे ता। कुरो होतो ने कि जज करनो, बीजे ते कमेंट करनो, बीजे के नीचो देखाणो, ये सबथी ईजी काम है, એટલે हर कोई करी रियो है। समझ रिया? ना जज करनो मुश्किल है ने, मुश्किल काम तो कोई जेती थी ना नहीं। तो कुरो थियो, मीके जेड़ा ई फील थिनो कि ई इंसान जो सामने नहीं बोली सकनी, तो उड़ा ज बोलनी हुई। तो मुझे फियर फेस थिनो, तो मुझे दिल दिमाग में थी कीड़ो निकलनो, कोई कुरो विचारे तो, कुरो बोले तो, कोई मीके छोड़ी ने हेलो विनो। बराबर? हवे एक वस्तु जो इंसान बो करे तो, ये मीके कुरो लगे तो खबर है कि आंके खबर है, जाणे मुझे फैमिली में आवे नाने के जो मुझे रिलेटिव वा, तो इनमें वधारे पड़ता हेड़ा ज वा। हवे भाई मुझो वेट थोड़ो वधारे वो, ओवर वेट वो भाई। तो ये तो इंजो तो एटलो शरीर आहे, नी तो एटली हेल्दी आहे, तो उभो नहीं थी नी तो जल्दी हली नहीं सकनी, नी जल्दी वही नहीं सकनी, थकी भी नहीं थी, वधारे खेंजो खाई थी, इंके तो कितलो खपे तो खिलाए करीने, हेड़ो बधो बोलना भाई। मुझे खेन ते बोली रिया है, मुझे वेन ते बोली रिया है, मुझे हलन ते बोली रिया है, आं कुरो करी रिया है। आं उड़ा आराम थी वो तो सुनी रिया है। कुला कि मुझे दिल में ई डर है, इना रो डर होतो, अने डर बहुत तरीके से होता। हवे मुझे दिल में कुरो डर वो, यार आं के बोलनी तो मुझे रिलेटिव मुझे थी नाराज थी विन्ना, पछे आं एकली पई विन्नी, पछे आं किडाक भी विन्नी तो लोगों मीके बोलाई नहीं। ई डर वो। एक डर वो कि अगर आं के बोलनी तो सामे थी कुरो जवाब अतनो। भाई, आंई प्रिपेयर रह्यो, सामे थी जे भी अतनो, आंई राइट हो ने, आंई सही हो ने, तो बोलन में कुरी ले नहीं बोली सकना, पोते ले एटले स्टैंड नहीं गिनी रिया कि कोई आंके एकलो करी दिनो या कोई आंजे यार बात नहीं करे। भाई, ई बात करी ने भी करी कुरो गिनो, करी तो आंजे बेइज्जती ज रियो, इंजे करना तो भाई ना बात करे, भाड़ में भी ने। पछे आने विचारे कि हवे मुझे बॉडी ते या मुझे ते कोई एक कमेंट करना, उड़ा ने उड़ा जी बैंड वगाड़नी से। ने आने करी, उड़ा ते आने कुरो सीखी, आने पोते लाई स्टैंड गिनने सीखी, आने ई सीखी कि सामे ती चाहे की भी अचे, आं पोते लाई बोलनी। आने ई सीखी कि हेड़े लोगों थी तो इंसान एकलो ज रही गई ने भाई। भाड़ में भी ने हेड़ा लोगों रही ने भी तो ऊंधो सीधो बोली रिया है मुझे बारे में। एक तो आंई विचार करो कि मतलब मुझे जड़े इंसान के पांजे कुरो चूनू खपे, कुरो चूनू खपे, जिनके हेड़े इंसान के खून जो डर आई, जे इंजी बॉडी ते, इंजी हर वस्तु ते, इंजी पसंद ते, ना पसंद ते ऊंधो सीधो बोली रियो है। अबे कोई सारो इंसान होय, जे रिस्पेक्ट करनो होय, प्यार करनो होय, चाहे कि समझनो होय, हेड़े लोगों के खून जो डर तो अजी भी आं समझाती कि चलो कि डर होनो, डर तो होनो ना खपे, बट चलो ठीक है, वैलिड डर है। हेड़ा लोगों जे बेइज्जती करे ता, पा तो हेड़े लोगों के खून ती बीकूं ता भाई, पा कितला पोते जो हारे रहन ती डरूं ता। मतलब पोते के हेड़ो तो कुरो बनाए गिनी है कि पोते जो हारे तो रहनू ज नहीं। दुनिया में हर इंसान मुझे बेइज्जती करे, मीके ऊंधो सीधो बोले, मुझे इज्जत ना करे, मुझे चॉइसेस जी इज्जत ना करे, बधो हलनो। पर पोते हारे नहीं रिया। मीके पोते हारे एटली बीक लगे थी कि आ दुनिया जे खराब थी खराब इंसान हारे रही गिनो, बट पोते हारे नहीं रिया। अरे कुरो थी व्यो, पोते के कुरो बनाई गिनी है हेड़ो कि पोते हारे नहीं रहनो। पोते हारे ना रह लाई करीने कोई जे भी हारे रही गिनो सी, भले ने केड़ो भी होय। अरे यार, एड़ो थोड़ी होय तो। विचार करो, कितला लोगों एड़ा नहीं जाए कि चुनाव ना कि यार, आं आंजे हारे बहुत एंजॉय करा तो, आंजी कंपनी एंजॉय करा तो, चुए था ने। जरे कोई और आंजी कंपनी एंजॉय करी सको तो आंई कुल्ला ही ना। एक बार रहीने तो नारो, ई डर कढीने तो नारो, नारो मुश्किल तो बो है, मुश्किल तो बो है। गट्स खपे ता भाई, ई डर कढन लाई करीने नानो मिंजे जड़े इंसान ने एटला वर्षों सुधी वस्तु के झेली, समझो यार, बहुत डर, बहुत डर अची विने तो कोई छोड़ी दिनो, हईलो विनो ई करी ना। पण आं पोते के समझा कि हेड़े वाहियात लोगों के रखे ने करी करो गिन्या, उल्टे मिंजो कॉन्फिडेंस लो थी रियो है, मिंजे कोई सेल्फ रिस्पेक्ट नहीं री। हेड़े लोगों हारे रहना जो कॉन्फिडेंस कितलो खत्म थी विने तो नी, या तडे खबर पोती जड़े बधो खत्म थी विने तो, खत्म थी ने पछे समझ आचो तो हवे की रियो ने बधो पूरो थी वियो। ई बधे लोगों जो सुनी सुनी ने आने पोते जला स्टैंड ना करी ने गिनी, इंजला करी लोगों ने मिंजे कॉन्फिडेंस की धजिया उड़ाई दीनी है। हवे एक वस्तु ये रिलेटिव जो थी, हवे पार्टनर जी बात करिए, इनमें भी इंसान के डर कि राख में जो पार्टनर में के छोड़ी ना दिए। हवे ई जे पार्टनर जिन जती डरी रिया है ना, ई पार्टनर पता है केड़ो है? ई इनके टाइम पर रिप्लाई नहीं दीनो, ई इमोशनली इंजे लाई अवेलेबल नहीं, ई इनके सुननो नहीं, ई इनके समझनो नहीं, इनके कोई परवाह नहीं कि इंजी बंदी रोज रात जो इनके हींच हुई रिया है कि मेरे सारो नहीं लगी रियो, तो मुझे मैसेज 10-10 कलाक सुधी, 5-5 कलाक सुधी रिप्लाई नहीं दीनो। ई इंसान के कोई मतलब नहीं। ई बोली रिया, बोली रिया, नौकरो रात जो अच्छी ना आराम थी। हाँ, काल थी सुधरी विन्नो सी, काल चेंज करी गिनो। भाई, ये एक्शन ते तो ध्यान दियो, ई तो नारो के खाली वर्ड्स में बोली रियो है। पता है, इंसान केड़ा होता ना, वर्ड्स की गेम में तरत ज फंसी विने था। जड़े कोई सारा सारा वर्ड्स बोले तो ने, आव ई करनो, आव वो करनो, तो ई मनी विन सारो, सारा सारा वर्ड्स बोले तो ने इंसान फंसी विने तो। बट हमेशा है ने, हर रिश्ते में विनन पहला, फ्रेंडशिप होय, रिलेशनशिप होय, कोई भी वस्तु है ने, इनमें अवेयर रहनो बहुत इंपॉर्टेंट है। इन आनो के भाई वर्ड्स ठीक है, वर्ड्स में जो बोली बोली, बट कुरो इंजा एक्शन इंजा वर्ड मैच करे था। इंसान हमेशा वर्ड जे बेसिस से डिसीजन गिने तो, जड़े के इंजे एक्शन जे बेसिस से डिसीजन गिनना खपे। ई पांजी सौथी बड़ी गलती है। हवे तो आम ही चूरी हुई कि वो इंसान रिप्लाई नहीं दी रियो। आई में कही जो कि अगर आई कोई ज़्यादा रिलेशनशिप में हो या जो कोई पार्टनर है, आई जो दिवस जो पहलो थॉट करो होय तो खबर है, पोते के पूछो, पहलो थॉट होय तो आंजो पार्टनर। आंजे दिवस की शुरुआत है ने, इंजे पहले थॉट थी थी कि यार इनके गुड मॉर्निंग चोई दिया, ई करी दिया, वो करी दिया। वो इंसान का जड़े चो था कि भाई तूने मेरे गुड मॉर्निंग ना चो, या तूने मेरे गुड इवनिंग ना चो, या तूने मेरे पूछी ना, मेरे मैसेज ना करी। हाँ तो भूली गयो वो, मेरे तो याद ज ना हो। अरे जे इंसान आंजो पहलो थॉट आए दिवस जो इंजे लाई करीने आए कुलाई हेड़ी रीते नी हो, कुलाई इंजो पहलो थॉट आए नी हो। आई खुद के पूछो ने, कुरो आई इंसान के भूली भी ना था, उल्टे आंजे दिमाग में आखो दिवस ये चलिया करनो, यार आज जो इंजारे बात करनो, कम करीने मुझे इंजारे बात करन जी आई। इने पूरो आखो दिवस कुरो करी, मुझे ये जानना है कितना एक्साइटेड रहो था आंजे पार्टनर आरे बात कर ले करीने। ईज पार्टनर आए के छो तो कि मुझे मेके आई के मैसेज करन जो याद नहीं रहनो। आई एड़ी बात हो कि मनी केड़ी रीते गिनो था, पोते के कन्विंस भी करी गिनो था कि कहीं के डर है कि यहाँ के छोड़ी ना दे। आ इनके पोते जी घणी वक्त घणा लोगों तो एड़ा है जो पोते जी रियल फीलिंग्स भी नहीं चुना कि भाई मेके तुझे हारे एंशियस फील दिए तो, मेके इनसिक्योर फील दिए तो। ना, बदो सहन करी गिने था, जेलसी फील दिए थी, सहन करी गिने था, बोलना नहीं, कुल्ला बोलो, छोड़ी दियो, एक बार मौको दियो, एक्शन ते फोकस करो, अने पछे हटाई दियो। हाँ, तो चुआती जिंदगी में हेड़ा वाहियात लोगों थी तो इंसान एकलो ज रिये, एकलो ज रिये ने भाई, ढीठ बनी विनो, ढीठ बनी विनो कि बद्धा भी हेला विना तो भी आव एकलो। अरे दुनिया में आईवा एकला, दुनिया में ते विन्ना एकला, दुनिया में स्ट्रगल एकला करी रिया हो, हैरान एकला, बद्धो एकलो करन जो है, बद्धो एकलो तो करी रिया हो। अने केड़े लोगों जे हारे रहो, जिन जारे रहीने भी आए नी हो, के फील भी नहीं थी नो कि अंजारे यो या नी हो। कुरो हेड़ी लोग के रखीने करेगे ना यार, सोचो एक बार, सोचो। ने વધારે तादाद है ने हेड़े ज लोगों में हुई थी, हेड़े ज लोगों जो हुई थी बेसिकली, जे मतलब हेड़ा अनअवेलेबल होता इमोशनली, हेड़ा बधा વધારે ज होता। दुनिया में सारा लोगों पांजे हेड़ा ओछा ज है, खराब વધારે ज है। तो कुरो होतो कि इंसान के एड़ो लगे तो कि इनके अगर थॉट अचे ने कि कोई मुझे बारे में कुरो विचारे तो या कोई मुझे बारे में कुरो बोलनो, तडे ज ई कोई जे बारे में विचारे तो ने हेड़ो बदो थे तो ना। आंजा नंढा नंढा एक्शंस आए अगर अवेयरनेस जे हारे नारना, तो आए के समझ अतनी कि केटली बदी जगह ते मीके जे फील थी रियो वो हमने बोली ना। हवे एक वस्तु आई, जाने के कुरो थियो कि अकड़ो शो I, इनमें लड़ाई झगड़ा थी था नकरा, इनमें लड़ाई झगड़ा थी था। हवे मीके ये वस्तु नहीं गमनी, बट मिंजा जो फ्रेंड्स है, बोतरे फ्रेंड है, मतलब मिंजा जो फ्रेंड्स है, इना मतलब बहुत चार लोग आए ग्रुप जा जे ये वस्तु के एंजॉय करे था। हवे उड़ा में जो बोलनू है कि भाई ये बहुत फालतू वस्तु है, बहुत यूजलेस वस्तु है, बट आव नहीं बोला, आव कुलाई नहीं बोला। अगर आव बोली तो के ग्रुप में थी किक करी वितना। ग्रुप में रेलाई करीने आव की नहीं बोला। अरे कुल्लाई भाई करना हो तो करे। हवे विचारो कि उ लोगों पोते जो ओपिनियन दी रिया है बिंदास, बट I पोते जो ओपिनियन नहीं दी रिया, तो आने विचार कि अच्छा, मीके डर है कि लोगों मीके ग्रुप में थी ना कढी छड़े। तो आने उड़ा वनी ने मीके कोई ने पूछे कि भाई तो कई शो गमे तो? अच्छा ना, मिंजे लाई करीने यूजलेस है। भाई, ये शो कुरो नारन जो एटलो बेकार, अने एक तो एटलो बेकार शो जिनमें लड़ाई झगड़ा थिया करे था, बराबर। एक तो आंजो दिमाग की गूंदो सीखी री हो उड़ा थी कि वैल्यू ऐड नहीं करी री हो इसो आंजी जिंदगी में। मतलब आंव हेड़ी इंसान कि आंव हेड़ो की भी नानी जे मिंजी जिंदगी में की वैल्यू ऐड करे। आंव कंटेंट, ई टाइप जो कंटेंट बनाना जो एटले चूज करी कि आंव चाहती कि कोई मिंजो कंटेंट नारे तो इंजी लाइफ में की ऐड थिये भाई, ही ना कि जो टाइम वेस्ट थिये बिने। तो मिंजी हेड़ी सोच है। तो आने जो के तो यूजलेस है ने, मीके नहीं गमनो कि भाई ने बीजे लोगों मतलब ओपिनियन दियो, ए हेड़ो आए ने, वो हेड़ो आए ने, ए बदो मीके आंव पोते रे माइंड के हेड़ी रीते ट्रेन करेला नहीं मंगनी। तो लोगों मीके ग्रुप में ती कड़ी छड़ी। मतलब, ई थीनू वो, इंजो डर वो मीके। हवे कड़ी छड़ी। तो की ना भाई, थोड़ो दुख वुख थियो मीके, के थोड़ो एंटरटेनमेंट थी रियो वो नारी नारी ने हवे ई नहीं थी। बट ई ज वस्तु आए कि यार, या तो आए भीड़ में रहनो चूज करी सको था, या तो आए एकलो रहनो चूज करी सको था। पता है, भीड़ में हलन वाला इंसान बहुत खोखला होता। ई खोखला होना ना, ई खोखला थी भी नहीं था, भीड़ में रही रही ने। क्योंकि भीड़ में रहने कुरो होतो ने कि आंजे हेड़ो बदो करनो खपे तो जे करे लाय नहीं मंगना, बट क्योंकि बहुत बदा लोगों करे था तो आए के सेफ्टी फील थी तो आए भी करे लाय मंडो था। तो भीड़ में रहने कुरो है ना इंसान खोखलो थी वे। तो हवे विचार करो कि लोगों एड़ा है जाने कि भाई पार्टी, तो अमुक लोग होता जिनके पार्टीज बहुत गमी थी, बट एक वो चार पांच जणा शरीफ होता कि नहीं गमना भाई पार्टी में छोकरे की बात करा थी कि आप तो आम तो बदो कदी करी नहीं, और छोकरे जो ना रहे तो बेचारा अमुक छोकरा बहुत शरीफ होता, लोग के पार्टी वार्टी गमनी नहीं। अगर लोगों जा फ्रेंड्स ही जो है ना कि चलो पार्टी करते हैं, हाँ हाँ चलो, हाँ तो रेडी है। तो ये हिलावे नहीं था। ये लोग को खबर है कि असा सिगरेट नहीं पीना, ये लोग को खबर है कि ये लोग को अब्यूजिव ना, ये लोग को गाड़ वाड़ नहीं देना, बट ये लोग को दी दिया कि ना यार, एक आध गाड़ दी दिया तो ने कुरो फर्क पड़तो कि ना यार, थोड़ी पार्टी करी के लाल तो रे कुरो फर्क पड़तो कि ना यार, एक वो सिगरेट पी के ना तो रे कुरो फर्क पड़तो। हाँ, मैं के थोड़ी ना आदत है ना, आदत आई ना, आदत तो बननी। एटले तो नहीं चलो संगत जो सर तो खराब लोगों जे हारे रही ने आई भी हेड़ा थी विनो तो आदत सिगरेट जी आई ना, बट आदत सिगरेट जी दिन में वार नहीं लगे। एक पीना, कडेक पीना, पछे कडेक थी रोज थी विना, खबर भी नहीं पोई, तो हेड़ो बदो थिए तो। तो कुरो थियो, आई भीड़ हाले हले, भीड़ जे हारे बेसिकली हली री आयो। एक वस्तु विचार करो, खराब लोगों हारे रेन करना, कुरो एकलो रेनो सारो नहीं। भीड़ में हली ने खोखलो फील करनो, खुशी फील ना करनो, इंजे करना लोगों थी अलग थी ने एकलो हलनो, पोते ते भरोसो करनो, अल्लाह ते भरोसो करनो, अने एकलो लोगों जे करिए ई ना करनो, अने ई करनो जे आय के खुशी दिए तो कुरो ई सुकून नहीं। भाई, भीड़ में हली ने तो खोखला थी आयो, कम से कम एकला हलना तो सुकून तो रेनो जिंदगी में। भाई, एक एज थी नी ने तो पोते के हीच हुई सकना कि हाँ यार, जिंदगी में हमने ईज करी जे मिके गमनो हो। भले शायद उड़ा बहुत बदा लोगों ना वा, मिंजा बहुत बदा फ्रेंड्स ना बनिया, या आऊँ भीड़ जो हिस्सो ना वो, मिंजे उठा भाई बहुत चार लोगों ज वा, बट वा जे जेन्युइन वा, जे मिंजे जेड़ा वा, जिंजे हारे मिंजे सारो फील थी रो वो, जे मिंजे चॉइसेस के, मिंजे वैल्यूज़ के रिस्पेक्ट करना वा, मिंजे कम के रिस्पेक्ट करना वा, आ जे भी इंसान है, जेड़ो भी इंसान है, मिंजी रिस्पेक्ट करना वा, तो आंके सुकून फील थी रो ने, हेड़ा वाहियात लोगों हारे रहने कुरो फील थी रो भाई, कुरो सीखी गिरना, मैं के तो एड़े लोगों में तो बहुत गुस्सो होचे तो। हाँ, नी तो। हवे मैं एक वस्तु जो કેટલી વખત એડો થયો તો કે કોઈ જે एक्शंस थे कि बहुत हर्ट थिए तो, जाने कोई ना के एक नंडी वडी वस्तु बोली दीनी या कोई ने कोई एड़ी वस्तु करी दीनी जिनते थे कि थोड़ो हर्ट थियो। हवे कुरो थियो तो कि आए उड़ा चुप रियो था, आए उड़ा की बोलना नहीं, क्योंकि आंजे अंदर एटला गट्स नहीं कि आए कोई के ई चुई सको कि आए के जे फील थी तो ये बोली सको, तो आए कुरो करो था, उड़ा चुप रियो था। हवे ई एक वस्तु आने नोटिस करी है कि इंसान जड़े बोलनो नहीं ऑनेस्टी थी, जे इंगे फील थी रियो है, क्योंकि इंजे अंदर की ना की फियर होतो कि अगर हाँ बोलनो तो इंगे खराब लगी विन्नो, या यार हाँ कोई के नाराज करे लाय नहीं मंगनो। मिके तो हेड़ो आए कि बस आखी दुनिया मिंजे थी खुश रहे, जो कि ई एक सच नहीं, ये सौथी बड़ो झूठ है जे खुद के बोली रियो हो तो। बट इंगे लगे तो कि कोई दुखी ना थी विने, तो पोते जी रियल फीलिंग्स ही चूनो नहीं। हवे इड़ा सौथी खराब वस्तु करो थी कि जड़े कोई लड़ाई झगड़ा थी था या की आर्ग्यूमेंट्स थी थी। हवे करो तेनो कोई लड़ाई झगड़ा थी ना, कोई आर्ग्यूमेंट्स थी ना, तो अंजू जो रियल फीलिंग्स है ने, ये उड़ा बाहर नी। उठा पछे बोलना कि तू तो खराब इंसान है, तूने तो मिंजारे खराब ज करी है, तुझे लाई तो मैं के ईज फील थे तो, तुझे लाई तो मैं के ऊ फील थे तो, पछे उठा जी हेड़ी बधी वस्तु बाहर नी। बट अगर आए के जे फील थे तो, आने ऑनेस्टी थी ई इंसान के उठा ने उठा बोली देनी, आए के खराब लग्यो ने, ई मोमेंट ते जे कोई एक्शन ते आए के खराब लग्यो, बोली दियो, आए के सारो लग्यो, बोली दियो। बेसिकली ना पोते के खाली करिया करो, बोलिया करो, जे भी फील थे तो, जटलो जे खराब फील करो, लिखणो होय तो लिखी दियो, बोलणो होय तो बोली दियो। अने इंजे ती करो थी नो कि आंजे दिल में थी लोगों या डर निकलना विना। आए जे फील करो था जटे बोली थी ना, तो आए के ई डर नी रे कि ई करो विचारनो, ई करो बोलनो, किडा की मैं के छोड़ी ना दे, किडा की मिंजे ती नाराज है, मतलब डर खत्म थी विना। अने आंजी डेली बेसिस ते जे भी आंजी फीलिंग्स है, ई बाहर अचिया करनी। अने लोगों के नारी है, एक ई भी वस्तु मुझे माइंड में हुई कि लोगों जाने के अने ट्विटर, इंस्टा, बोई जगह जो नारी, ट्विटर ते लोगों ट्वीट करे था, तो कितला लोगों जो होय था ना, तो कोई सेलिब्रिटीज जी या पोते जी पोस्ट करना होता तो ई करो करे था, पोस्ट करिया। ई मिंजी आदत, मिंजो इनमें करो वो, हाँ, आव एक वस्तु जो आती तो ई मिंजी भी आदत हुयो, ई कितले लोगों में आव भी हाँ। तो आव जे भी सीखिया है, पोते ती सीखिया है, पोते जो चुआती વધારે પડતો, तो मिंजी एक हेड़ी आदत हो, बट लोगों ई एक्सट्रीम में करना हो, मिंजे अंदर थोड़ो थोड़ो सो हो। ये आव के एड़ो बधो पोस्ट વધારે करनी ना होता, मिंजी एक आदत हो, एक टाइम पर ट्विटर हलाई नी हुई। तो आव ने की भी ट्वीट करनी हो ना, तो आव पछे करीने डिलीट करी देनी हो। मैं के लगनो कि मिंजी फीलिंग्स जे आवने एक्सप्रेस करी है, जे आवने मिंजा थॉट्स एक्सप्रेस करी है, लिखी है, इन तो कोई करो विचारनो यार, इन तो ना, या तो कोई करो विचारनो, या कोई करो बोलनो, या पछे करो थी नो कि यार इन ते तो बहुत लाइक आया है, इन ते तो चार ज लाइक आया है। यार, मैं के एड़ो लगे तो कि मिंजे ट्वीट डिलीट करी देनो खपे, क्योंकि इन ते तो लाइक्स ना आया, इन ते तो कोई ने, हवे समझो कोई ने की कमेंट करी देनी। हवे आंजी जे थॉट्स हो, ई भाई इनके ई वस्तु ना गमी, तो इन्हें के गंदो कमेंट कर दे, हवे ऑफेंड थी गया, इन्हें हेड़ो कमेंट कर देनी, मैं के तो खबर ज होय कि मिंजे ई वस्तु पोस्ट करनी ना हो, यानी कुल्ला ही पोस्ट करी यार, नारी इनके भी हेड़ो लगे तो। भाई, आए के बोलना नी हो, आए के ट्वीट ई विचारे ने नहीं करना। ट्विटर पे बहुत બધા लोग एड़ा होता जे पोते जो फीलिंग्स एक्सप्रेस करे था लिखी लिखी ने, तो आव भी हेड़ो करनी हुई तो लाइक ना आचे तो डिलीट। कोई जो की थॉट अचे ने ई करो विचारनो, ऊ करो विचारनो, ई करो बोलनो, कोई ऊंधो कमेंट करी देनो तो डिलीट करी दियो। अरे करो आए भाई, पछे आने समझी गई नी कि अच्छा बेटा, तो अंदर ही आदत है। हवे आने करो करे ट्वीट करन जो चालू करी देनी। भाई, मैं के जे फील थे तो मैं जे भी थॉट्स आए, आ बोली दिया थी, जे लिखनो है तो लिखी दिया थी। कोई की भी विचार करे, आ मैं जे ढीठ वालो जे एक एटीट्यूड है, हर जगह अपनाई ना थी कि आ ढीठ या, मैं के कोई फर्क नहीं पोनो, कोई की भी बोले, की भी कमेंट करे। हवे करो थे तो लाइक नहीं अचे ने, तो हवे एक टाइम पर मैं के फर्क पोनो हो ने कि लाइक नहीं आवा, चलो डिलीट करी दियो, कोई ना रे, पहला डिलीट करी दियो कि मैं के तो कोई ट्विटर पे लाइक ज नहीं करनो, लाइक्स ज ना इतना। आव करो करनी हो कि हवे लाइक ना आएगो मिंजे ट्वीट ते। हवे ई सिचुएशन में के थोड़ो अनकंफर्टेबल फील थे तो मैं के બધા थॉट्स अची रिया, बट आवड़ा स्टिक री के आव ए ट्वीट डिलीट नहीं करा। तो करो तो अनकंफर्टेबल था के फील थे नो, बट आवड़ा स्टिक रियो कि ना भाई, आव डिलीट नहीं करा। सेकंड वस्तु के कोई ऊंधो कमेंट करी दिया, जे आंजी वस्तु थी मैच नहीं करियो, it's okay. हर इंसान अलग है, आ लग्यो, ये लग्यो, ना मैच थयो तो ना मैच थयो। अने अमुक तो जबरदस्ती जो बोलना होता, खराब बोले लायक करीने होता ने, अमुक लोगों जो खराब कमेंट करता हेड़ा, तो एड़ो बधे के इग्नोर करन जो। तो ई करो होतो कि ये ने ट्रेनिंग होती, उड़ा के डिस्कम्फर्ट अतनो, बट आंजे डिस्कम्फर्ट के सहन करीने पोते के कम्फर्ट देनो है। तो ये आवने करी, पछी करो थे नो इंस्टाग्राम जो, इंस्टाग्राम आव कदी यूज़ नहीं करनी, बट आवने इंस्टाग्राम जो हेड़ो नारी है, मतलब आवने मुझे फैमिली में लोगों के नारी है करने कि अगर ई रील ते व्यूज़ आया तो हम हवे हेड़ी ज रील बनाए ने हेड़ी ज रील बना ले मंडे था सेम टू सेम। ठीक है, ये लोग के लेगो कि उनते व्यूज़ आया तो हवे इनते भी अतना। पछी जड़े व्यूज़ ना आए अतना तो हर्ट थी वने था। पछे हमने एक वस्तु नारी कि अगर लाइक ना आए भाई लोगों जी रील्स तो फटाफट फटाफट बधो डिलीट करी देना। पछी स्टोरीज लगाए ना, तो स्टोरीज लगाए ना, कलाक रखना, पछी डिलीट करी देना। यार, किरा कोई के हिना लगे कि तो कितनी सैड रही थी, किरा कोई के हिना लगे कि तो कितनी डिप्रेस्ड रही थी, किरा कोई के हिना लगे कि ई बहुत खुश है, किरा कोई के हिना लगे ई तो हेड़ो है, ई तो हेड़ो। अरे भाई, कितलो विचार करना, जिंदगी जीवना के खाली विचार ज करिया करना। आए, मैं क्या खबर है, ये हर इंसान ने करी है, स्टोरीज डिलीट करी दीनो, बीज नारो आए के बीज रो थॉट अतनो। अगर आं जो की खुद ताई स्टोरी ना लगाया होत, बट आने लगाई दी नी, हवे के कोई बीजे इंसान जो थॉट आयो, आने स्टोरी डिलीट करी दी नी। आने पोते जी पोस्ट एटले डिलीट करी दी नी, आं के गमे ती, आं के सारी लगी ती एटले तो आने पोस्ट करी, बट आने डिलीट करी दी, लाइक ना आया। रील डिलीट करी दी नी, क्योंकि व्यूज ना आया। आं कोई के फॉलो करो ता, पछे फटाफट अगर कलाक में इनने फॉलो बैक ना दी नी, तो आं के पाछो हटाई दियो तो ना यार, इनने तो मेरे के फॉलो बैक कर ना दी नी। अरे आने करी दी नी तो करी दी नी, अब इंजे जड़े फॉलो करनो होनो, फॉलो बैक करनो होनो तो करे, अगर ना करे तो भाड़ में, विने मेरे के करनो हो तो आने करी दी नी। भाई, ई वाले एटीट्यूड में रियो ने, मतलब बीजा लोगों डिसाइड करना करो, बीजा लोगों डिसाइड करना के ट्वीट करना या नहीं करो, बीजा लोगों डिसाइड करना है रील विदना या नहीं विचो, बीजा लोगों डिसाइड करना आंजे कुरो रखनो है, कुरो नहीं रखनो। आंजो पोते जो कोई वजूद ज नहीं, आंजी फीलिंग मैटर नहीं करनी। आं के कुरो फील थे तो कोई फर्क नहीं पोनो, आं के कुरो सारो लगे तो कोई फर्क नहीं पोनो। आंजे कुरो बोलनो है, आंजे केड़ी रीते बात करनी है, आंजे कुरो पोस्ट करनो है, कोई वस्तु थी कोई फर्क नहीं पोनो। बस फर्क ही पोईतो के लोको कुरो विचारे ता, लोको कुरो बोले ता, केड़ा कोई में के छोड़ी ने ना हालो विने। अरे यार, में के एक वस्तु जो, आपने लाइन किराक सुनी हुई के इनमें एड़ो हो के जाने के मनी गिनो के इनमें ई भगवान जो एग्जाम्पल देनी आवा के भगवान कितला बधा है, तो हर इंसान एक अलग भगवान के माने तो कुलाई बधे भगवान के नाय, बधा इंसान एक ज भगवान के नाय मनना। कुलाई हर थोड़ेक इंसान के ई गमे ता, थोड़ेक के ई गमे ता, थोड़ेक के ई गमे ता। कुलाई हेड़ो कुलाई है। अगर एक ज भगवान के आखी दुनिया पसंद नहीं करी सकनी, इनमें भी बधे ने अलग अलग आए, तो एक ज इंसान के बधा केड़ी रीते पसंद करी सके ता? आए तो पछी भी इंसान ही हो, ई तो भगवान है। तो ई लाइन जरा मैं सुनी तो मैं के ई समझ आओ कि हाँ यार, किनके कोई और गमे तो, कोई कोई और के मने तो, कोई पा अल्लाह के मनु ता, तो कोई बीजे गॉड के मने तो। हवे पा के सही गलत में नहीं विनो, बात ये है कि बधाई कोई बीजे के मने ता, कोई के कोई पसंद है, कोई के कोई पसंद है। तो भाई आए तो नॉर्मल इंसान ही, आए के केड़ी रीते बधा पसंद करी सके ता? भाई मैं के कुरो लगे तो करे, आए जिंदगी जीवन जो आए तड़े स्टार्ट करो ता, जड़े आए ये भूली विनो ता कि लोगों के कुरो गमे तो, लोगों कुरो विचारता, लोगों कुरो सोचता, लोगों में के छोड़ी नहीं लाविना। आंजी जिंदगी उड़ाती स्टार्ट थी थी, जड़े आए विचारे गिनो कि भाई मैं के कुरो गमे तो। इम्पोर्टेंट कुरो है, आ पोते के बारे में कुरो सोचा तो, आ पोते लाई करीने कुरो बोला तो, पोते लाई करीने खराब नहीं बोलजो, पोते लाई सारो बोलजो, पोते लाई सारो विचारजो, सारो करजो, जे गमे ई करजो, जे बोलनो है ई बोलजो, जे दिल में फील थी रियो है कोई बीजे इंसान रे लाई करीने बोलजो। ई वस्तु आर्ग्यूमेंट्स ने गुस्से जे थ्रू बाहर अच्छे, पहला सिंपल सीधी तरीके थी बोली दीजो। डेली जो डेली कचरो साफ करिया करजो। जेटला भी खराब लोग है, वीणी वीणी ने चुणी चुणी ने बधे के कढो पोते लाइफ में। आवने तो मतलब एटले लोगों के कढी देनी है कि हवे मेरी जिंदगी में कोई बच्चो नहीं। मैं के हंसी वस्तु जैसे अच्छी करे थी कि कोरो बधो कचरो भेगो करी हुई, आवने एक भी इंसान सारो वो ना, बधा हेड़ा ज वा। कोई एक भी इंसान ना है जे मिंजो वो, अने सोचो जे मिंजा बाद ना आम इनके ज खोन थी डरी रही हुई। मतलब आम खुद के खोई दिया ने ई हलनो, आम दुखी थी विना ई हलनो, आम सैड थी विना, आम दुखी थी विना, आम पोते के खोई दिया ई हलनो, बट आम लोगों के खोल लेना ही मंगनी। आंजी जिंदगी जे सौथी इम्पोर्टेंट इंसान के जे आए खुद ही हो, आए इनके खोल ले तैयार हो। भाई, ई दुखी थी विना ई हलनो, ई सैड थी विना ई हलनो, इंजी फीलिंग्स भले ने अंदर दबाया करे, इनके जे गमे तो भले ही ना करी सके, बट लोगों बहुत इम्पोर्टेंट है यार। पोते के खोई ने करो हासिल करी गिना जिंदगी में, आए इम्पोर्टेंट ही हो, आंजो खुश रहनो इम्पोर्टेंट है। आए आंजे बारे में करो विचारो ता ही इम्पोर्टेंट है, पोते जे बारे में करो बोलो ता ही इम्पोर्टेंट है। तो पोते जो ध्यान रखो, हमेशा पोते के खुश रखो ना रो। मुंजो जो ये रियलाइजेशन होने में के जितलो समझ आयो, हमने अंजारी शेयर करी देनी। ने शेयर करने जो रीज़न ही है कि आए लोगों जे हारे भी अगर हेड़ो की थियो होय, मुंजो मेन जे रीज़न वो वो कि अवेयरनेस ई वस्तु जी कि मैं केड़ो लगनो कि आम तो लोगों जो विचार नहीं करनी, आम तो हेड़ो, बट I कडे कडे किरा किरा कुरो कुरो पॉइंट ते कुरो करे लाए मंगो ता आई नाई करना, रुकी विनो ता। तो आई के अवेयरनेस अच्छे कि जेड़ा रुकी रिया हो ने कि करन थी तो शायद उड़ा कोई फियर है। अगर फियर है फेस करो, कोई बीजे इंसान जो डर है तो माए विने इंसान जो जो थीनो उनो थीनो ना रो। हेड़ो नहीं कि ऐं हथे करीने हेड़ो करो, ई खराब लोगों लाई करीने है। बाकी सारे लोगों के संभाळो, ई लोगों लाई एफर्ट्स गिनो, ई लोगों की इज्जत करो, ई लोगों के अप्रिशिएट करो, ई लोग के खुश रखो, ई लोग को के खुश रखना, तो ई बस खराब लोगों लाई करीने है। तो मिंजे ती जितलो थियो, आवे ने बीच बीच में ई जे हिंदी बोले लाई बनाती नी, ये एक बहुत बड़ो प्रॉब्लम है। बट मिंजे ती जितलो थियो आवने एक्सप्लेन करी, समझाई। अगर आंजे हारे भी हेड़ो थियो होय तो मिंजे हारे जरूर शेयर करजा। अने बस आ इम्पोर्टेंट यो, आ इम्पोर्टेंट यो, ये याद रखजा। ओके, अल्लाह हाफिज़।